थोरो बि वात खोलियो न त हिन सां गॾु सम्झाई चाकर खान वारी ईंदो पर हिन चकर अॻे खां वधीक पंहिंजा होश हथ हुन जी तयारी हर लिहाज़ खां अदा जेकॾहिं एतिरो ई ख़तरो आहे कंहिं महफ़ूज़ जाइ ते पुॼाए जे कराची में रावल खान चाकर खान जो त पोइ छा थी सम्झी इहो नामुमकिन आहे छा थो सम्झी जेकॾहिं ईअं थियो पंहिंजावे ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पीउ पियारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू करण वारा आहियूं दोस्तो पंहिंजावे जी नेक्स्ट एपिसोड। दरअसल दोस्तो हाणे जेको आहे सावल पंहिंजी फुल तयारी कंदो, सबूत हथु कंदो त जीअं बेशिकर चाकर अचे त हाणे असां उनखे सबूत ॾियूं या पंहिंजो बचाव कयूं ऐं उन सां गॾु उनजो सौटु चवंदो या हितो लॾे हलूं महफ़ूज़ जॻह, लेकिन हिते सावल चवंदो न लॾे वेंदासीं त अञा चाकर खे असांजे मथां शक पवंदो। हिते वेठा हूंदासीं पर पंहिंजी पूरी तयारी सां वेंदासीं जीअं चाकर खान खे जवाबु ॾेई सघूं वग़ैरह वग़ैरह। ऐं इन्हनि जी मतिलबु हाणे कोशिशि कंदा या त उहो दुश्मन ॻोल्हियूं जिन फसायो आहे असांखे, या त वरी जेको आहे चाकर खान खे को अहिड़ो रस्तो ॾियो जो असांजी हू जान छॾे वञे। हुन जाबर वरी चवंदो त चाकर खे मारियूं था, चाकर जी मटेरी माउ खे, लेकिन हू चवंदी न अगरि ईअं कयोसीं त पुलिस जा हथ मूं ताईं बि ईंदा, तव्हां ताईं बि ईंदा, सभु टंगिजी वेंदासीं, शक पइजी वेंदो। रावल खे मारिणो आहे, चाकर खे नाहे मारिणो। इन जी पाण में इहा सलाह थींदी आहे छो त इहे मिली भगत आहिनि। हाणे चाकर खान खे मारणु एॾो सवलो थोरी आहे, हू त हीरो आहे। बहरहाल जाबर पंहिंजी शैतानी पूरी कंदो ऐं होॾां हू बि पंहिंजी पूरी शैतानी कंदा। अहिड़े हिसाब सां दोस्तो हाणे सावल ई आहे जेको इन कम खे क्लियर करे सघे थो, ॿियो को अहिड़ो माण्हू न आहे बचियो। असांखे ॾींदा इजाज़त, शायदि ख़ुशि वर्क यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा।